नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज लिंग खड़ा करे के, जेन भाई के लिंग ह खड़ा नहीं होवत हे, वो खड़ा करे के मैं मंत्र बताहाँ। मैं जेन विधि विधान बताहाँ, तेखर हिसाब से करबे, वो 3 घंटा बर खड़ा हो जाही। छोटे छोटे रहिथे तो खड़ा हो जाही। मतलब ओला ना तीन टाइम फूकना है। तीन टाइम मतलब सुबह, शाम, रात के तीन टाइम मतलब फूकना है। तीन टाइम फूकना है। और ओकर लिंग ला धर के छू छू के मतलब फूकना है ओकरे पर, मतलब ना वो छू छू के फूकना है। फूकबे ओकर बाद ना 3 घंटा बर खड़ा हो जाही। 3 घंटा बर खड़ा होइस ना, तेकर बाद वो ना खड़े खड़े रही। अब मैं ओकर मंत्र ला बतात हूँ, जेन भाई देखत होहा, ते आवाज ला कम कर लहा। आमनी कामनी दुनों बहिनी सांप धरे भागे नेवरा, तोर दाई चोदव, तोर काकी चोदव, तोर मौसी चोदव, तोर फूफू दीदी चोदव, तोर छोटे बहिनी चोदव, तोर सब परिवार ला चोदव, मोर चोदे, मोर गुरु चोदे, महादेव पार्वती के मोर चोदे, 3 घंटा बर खड़ा हो जा। दोस्तों, ये मंत्र हे। अब एकर बांधे के बतात हूँ, 3 घंटा तक ला ना बांध देबे, तो 3 घंटा तक ला खड़े खड़े रही। थक जाबे तो फिर अपन मंत्र पढ़ के छोड़ सकथस। और ओकर मैं मंत्र बतात हूँ। टेड़गा नागर के उल्टा धार, बैरी दुश्मन के कपार, धाव मोर बांधे, मोर गुरु के बांधे, महादेव पार्वती के बांधे, मोर बांधे से लिंग बंधा जा, मैं छोड़ा तबे छूटबे, नहीं तो जुग जुग बर मैं 3 घंटा बर बंधा जा। दोस्तों, ये 3 घंटा तक ना खड़े खड़े रही। तो अपन जतना टाइम ले कर ले, थक गए ना, थक गए, तेकर बाद अपन छोड़ दे, वो छूट जाए। नहीं छोड़बे तो 3 घंटा तक अपन रहे खड़े से रही। जय माँ काली।